हो। मेरी प्यारी बहनिया बनेगी दुल्हनिया। दीदी सुना था, प्यारी बहनिया बन के क्या करे तेरा बबलू? सुन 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 दीदी तेरे लिए एक रिश्ता आया है। सुन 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 दीदी तेरे लिए। तू लोग दोनों जना काहे इरिटेट करे तारा? पापा देखी ना। भैया रजनी के ना बतौला है का? बतावल जरूरी ना बा बबनी, इनकर बियाह जरूरी बा। अब जितना पढ़ाई करे के रहे ना पढ़ ले ली, अब जिंदगी भर पढ़ाई ना चली। आ तू तो चुप रहा, जब देखा तब बका बका करत रहेलू। हाँ बेटा, हम तारा के काहे खातिर भुला गए रही। काल तारा खातिर लड़का देखे जाता नहीं, अगर बात बन जाई लगे हाथ बर 6 कदम। रजनी के ना बोल के गलती तो हम कैले ही बानी। बेटा, हम जानत तानी कि तू शादी नहीं कइल चाहत, पर हम तहार बाप बानी और तू हमार जिम्मेदारी। तू हमरा से 5 साल में अगलू पढ़े खातिर हम तारा के 6 साल देनी। बेटा, तारा वैसा पढ़ाई में कोनो रुकावट ना आई। तारा ये बात के हम जिम्मेदारी लेता नहीं कि तारा ओहिजा कंपटीशन देला से केहू न रोकी। तेरा सोच बेटा, तोरा आगे एक छोट बहन बिया। हमार मजबूरी के समझ हमरा पर भरोसा कर बेटा। बेटा, कहल जाला कि दुनिया में सबसे बड़ा रिश्ता बाप बेटे के होला। तू तो हमारे कलेजा के टुकड़ा हो। तारा बारे में हम बुरा कैसे चाह सकता नहीं। बेटा, एक लाचार बाप हाथ जोड़ता, अपन बाप के समझे की कोशिश करा। ये आप का करे तानी? आपके हाथ खाली हमके आशीर्वाद देवे खातिर बनल बा। अब जॉन का हम वही करब, हम रोई मत बेटा।